कुर्बानी करान गारुल्लाह इस्लामस पे कुर्बानी करान कट बाकी बकड़ कह चीज कर्म हासिल कर तो अल्लाह ताला फरमावा वलिकुल्लि उम्मतिन जअलना मनसकन प्रत कुन मिल्लत खतर बोजू कफ अगर अख इंसान वाकई शंगित तस नंदर क्या फरमो जनाब रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अन्नौम इक्वतुल मौत निंदर मौत बे निंद्र मज अगर इंसान कलिमात कुफर वन अमिस पुसगोरी कलम थोत तुलित अगर सतला की शरई थे कह मुल्क मुफ्ती पाई ने अमिस तबाह गो निंदर मौत सज अगर निंद्र हथिस आलो करो वक्त से चेयर गो आराम सान मठन दिमो हक बजन कत समझ तुम खबर कोकुन तवज अगर कस शख्सन निंद्र मज लोगमुत डाम इत बोल कर तस आलो कर मेन तम जफजू सोरे रोजान हज सब वन निबर कम लुक अंदर आसान कि तेल क्या कर अल्लाह ताला सद मलाइक गेटस पे गदरिस त्रावान वनस योर अल्लाह ताला तिमन थेकान सोन वो कित मेनिस रहमतस कुन इमन कर बह बख्शिश पे मनसब पता मे गोड़े थी वन वलिकुल्लि उम्मतिन जअलना मनसकन प्रत कुन मिल्लत खतर कुर्बानी मुकर्रर कह कौम तुताम कामयाबी तो तरक्की करान युत ताम न कुर्बानी दिन चाहे अगर जान तो पे दिन दीन खतर हदीस कुदसी फरमो जनाब रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ला यज़ालु अब्दी यतक़र्रबु इलय्या बिन्नवाफिल मेन बंद न्यून कुर्ब हासिल करान बजरिए नवाफिल सदकात खैरात सो वजूबी अस्तन फर्जी अस्तन सो हमदर्दी अस्तन यानी कुन तरीक मे तम रजवान कोशिश कर साबिकू इला मगफिरतिन मिन रब्बिकुम सबकत करान द्रोड़ द्रोड़ करान पन्निस परवरदिगारस कुन कुर्ब हासिल छाड़न खतर व जन्नतिन बेतम जन्नत खतर अर्जुहा यमुक खजर का अर्ज समाई वलाल यूत जमीन पे आसमान तान खजर खजर का अर्ज खजर किन प्रत कह चीज तंगे जेश किन यूत अल्लाह ताला फरमाया खजर यूत जमत जमीन पे आसमान तान जेश वह पाने कोता उइद्दत लिल्लज़ीना आमनू बिल्लाहि व रसूलिही तैयार करना आमुत ईमानदारन हंद खतर यमन खुदायस पे ईमान बे जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तमाम पैगंबरन पे ज़ालिका फज़लुल्लाह युती अल्लाह ताला से इनायत फजल मन यशा यसुयत वल्लाहु ज़ुल फज़ल अज़ीम अल्लाह ताला सेठा साहिब फजल सेठा बुड़ फजल फजल करन वो अस्सलातु कुर्बानन कुल्लु तकियम नमाज वक्तस चश पढ़ी नमाज हुन ख्याल थाउन फरमो जनाब रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यस मुसलमान सज कुर्बानी पन कम त्रोवन काल त्रोवन
बिस्तर त्रोन तम पे वुथ मस्जिद मज आव या गरसी मज नमाज कर अदा अल्लाह ताला सुन हुक्म ओन बजा प्रथ कस परहेजगार कह नीची सह कुर्बानी मन राहत की सातिल ऊला फकअन्नमा करब बदनतन युथ परमेश परवरदिगारस योर दिमो युथ लबो तोड़ युथ नेथा आश युथ सफाई आश पाक आश क्या अल्लाह ताला फरमान तजिद लहू सह लबियो तुम क्या तुम सोजो पन्नो नफ्सो खतर तजिदूह इंदल्लाह सह लबियो तुम पन्निस परवरदिगारस निश खैर व आज़म अजरा तम खुद असल करोड़ गत बेहतर तो बेहतरीन अजर तो बुड़ अजर दिन वोल जात पाक हजरत अर्ज़ा कर दर खिदमत जनाब हजरत रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ैद बिन अरकम रज़ियल्लाहु अन्हु हम रिवायत करान दर खिदमत जनाब रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आव अर्ज कर सवाल आव कर मा हाजिल अज़ाहियु या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुर्बानी करान क्या ये असली मकसद क्या क्या मतलब काल सुन्नत अबीकुम इब्राहिम यह सच में पन्निस बाब सोबन सुन्नत बड़े बाब सुन सुन्नत हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम तम सुन सुन्नत छुस बह पाल मैंने सर गो सरसी उम्मतस कालो फमा लना फीहा या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अर्ज करो या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बह कर सानि खतर क्या फजीलत अत फरमो काल बिकुल्लि शारतिन हसनतुन यानी ये इम सदिस अत मुसलस पे मैवाल तूत अजर सह अल्लाह ताला इस कुर्बानी वलिस दिवान कालू फसूफ या रसूल सब येर कटस येर गंदर मुश्किल काल बिकुल्लि शारतिन मिन अस्सूफ हसनत यानी प्रथ मैवाल युस गंजरुन तो ग्रंद कर नामुमकिन यह जाना जात पाक हजरत अल्लाह इस नेकी हसा अम सदिस नाम आमालस पे दर्ज ये गरस मज कर आय कुर्बानी वोह वाजिब सर पे अत कर त्रेस खे पानस ब्याक अति हमसाय तिम हमसाय सुन हक सवाल आव कर दर खिदमत जनाब रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अस कित लग पता ये इंसान सालिह कि तालिह पे लग पता फरमो अम सदिस हमसायस हमसाय तह गु हमसायदारी आज क्या तस तह नेत खलूस नमिस तह अगर हु थोद वत तो हमिस जिद वत सह गि खुशी गसन दस खुदाया अमिस सूजुक मे सो अगर अम हमसायन दिस गवाही दिस वन शुरू तुम अगर हमसायन दिस न गवाही कह तो वन तेल ती यानी हमसायस अम मज हक पत अगर बे हुरियास दूर दराज की रिश्तेदार आसान मंगवन आसान न मंगवन तह फकीर तह तिमन ती अगर खुदाए तूत आयाल अमिस दुत बह 10 वुह 15 अमिस बचाव यही बचा
मसला क्षमा पसंद आया माए परवाश बिल्कुल ठीक कुर्बानी वस तो बदरुन अगर नजर इंसान थाई मतलब गो त्रोवुस आम आज वन यह गो कुर्बानी गो नजर यह हेक अमीर इंसान खेत कह कुर्बानी कर अत हिस्सा मगर बोदरुन सोरे तिमन यम सदक़े फितर यम ज़कात अमीरस हक इसलिए नजर गि था अगर थाई कुछ काम खतर मे गो फलानी कम नेर मगर माज बोदरुन सोरे मोहताज अगर मोहताजन दितुम न तेल वोत नख कह गि पे करान हू तो हु करान ब्या चीज बोदरुन आन हेथी मयत जिंदगी मज कर तम वसीयत इदा बह मर गोबरा मान खतर कर कुर्बानी गई वसीयत यह बोदरुन तिमन इन मोहताज मिस्कीन पन वजूबी कुर्बानी छस अत त्रे अखन गई पानस अखन गई हमसायन अब जितने रिश्तेदार आए तीतन सोच ठीक अगर वो तेन कह तो खुदा रशन दबे कुर्बानी मज मागो कि गो यह हुकुम यह अकिस हाजिस हुकुम दौरान एहराम अगर तमिस कलस पे खस चादर क्या खस हुकुम कलस पे खस चादर यह रूज अकिस दोन मिनटन याद रूद न अमिस जो याद है बे एहरामस मज अमिस दुम तिथु युत कुर्बानस नुश त बराबर शक्ल चंदे त बराबर अत कर गोड़ कुर्बान और वजन मोहताजन जो अब यी अमिस हज नत गई 6 लाख जाया अगर ये खोरस पे ये पलो खस मोल में या दौरान एहराम कह किस काम कर या दम पे सहल बोजा इंसान बस नमाज इंसान पढ़ा मंजिम काद कोरुन न कह मंजिम काद कोरुन न चलो सलाम गो सहल वसा ना हाँ अगर सही सहल दित अगर मैं सही सहल दितुम न कह तो नमाज वसा ना अगर अत हजस दम दिन हज वसा ना हुकुम हुकुम खुदा हुकुम यानी अमिस अत दम यह अल्लाह ताला सुन हुकुम कुर्बानी ज़कात बाकी बाकी चीज हाँ कुछ वक्त इंसानस अकल दिवान क्या गो यह हुक्म खुदा अत क्या इस पे तम फरमो तिथे पे कर इस पे हेचनो जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि तवे फरमो जनाब रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अज़्ज़िमू ज़हायाकुम फ़इन्ना अला सिरात मतायाकुम बेहतरीन कुर्बानी करो शूबदार करो प्रत चीज गस आसन बराबर शक्ल शमदे तकड़ हलाल यह हसा तुम सवार पगह हस्बुल्लाह इंद सिरात पुल्य सिरातस पे यम पे गुजर तमाम इन्न वारिदुहा इल्ला प्रत अकिस तम पे गुजर यह सवार अयो तुम तती जरूर अमुक थो खास ख्याल यानी बे फरमो जनाब रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यह इमिस पगह पेश कर कयामत की दो तमी सूरत शंदे यम सूरत शंदे अम दितमुत मा अमिला इब्न आदम मिन अमलिन यौमुन नहर अज़किस दोहस मज बेहतरीन अमल पसंदीदा अमल ज़ात पाक हज़रत अल्लाह इलल्लाह मिन इराक़ि दम यानी खून बह जानवर अल्लाह
kur gore aru much to know aber demo kois kur was na kas ye bani agar arab bodu europe ti jefe Allah taala zain tasya ji jesu magar qurbani nak bashi agar jamiya masjid banawa 10 crore rupiya lag akko shakl double force magar aktishin namaz padakne ke ये वसीला ना जो हुक्म अल्लाह ताला जिस अल्लाह ताला हुक्म जनाब मोहम्मद रसूलुल्लाह बेहशनो जिब्रील सोजनस तोड़े तुमने गई नमाज जब फर्ज 50 वक्त बार बार सिफारिश करके 5 बस बगित पोट फर्ज तुमने घबराओ ये पन्निस कादस जिब्रील अमीन वो तब दोन कर मुसलसल इमाम सारनी नमाज या रसूलुल्लाह सुन ये तेरी अम्ब्रो ते नमाज तुम वुचान वुनस यहूदन हज नमाज कश वुचम हाँ क्या आज सोरी दुनिया आज इंसान वुचित जमीन तल खा तुम कर रुकवाना इत पे करो पत् वक्त जेड़ दिवान जमीन आज तथ दौरस मे तथे पे पढ़ यह सर्च करो इस पे शाम तो सुबह अल्लाह ताला दित सह दीन जनाब मोहम्मद रसूलुल्लाह यानी इस इंसान फितरतन यसान यह कस कित पे आई नमाज तस्बीह कयाम रुकू सजूद यानी अत दोहस पे अल्लाह ताला पसंद एहरा की दम कुर्बानी लयाती यौमल क़ियामत बिकुरूनिहा फरमो जनाब रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इथे पे इस हेंग आसने बराबर तवे ना फुकहाओ लिखमुत हेंग गसन आसिन बराबर अगर अख आस न क्या जईस गस तोच आसन मौजूद कन गसनस बराबर आस लाइट गस बराबर आस दुम गस बराबर आस लुम गस ना आस लाइट कित पे गस चक सारी चीज जाहिर लाइट कित पे करो चक जब जानवर को और नमिश लाइट करे आप कुछ चु शरीयत क्या हेचन मसन हूँ देवार थाव गाफ ठोक यह जानवर थाव यत अगर अमिस अत आव नील वनो निमुक त्रीन हिस थाव सह गाफ ठोक यत अमिस यह अत गो जहिस लाइट अमिस मौजूद हो समझ किताब कोता वजाहत कौन मसल थाव यह किताब खब तो खदर ब्या वन क्या ब्या सन किताब वुचन चेंज यानी अम सु चक गथे पे गाशुक चक ओनमा गाश क्या फरमो जनाब रसूल अकरम याती यौमल क़ियामत बिकुरूनिहा इथे पे दिख रबक तिथे पे अशफारिहा नजर साम कर मोह तरीम इथे पे ये अजलाशिहा अम सम नम नीड़ ये वन इन दम ला यखरु मिन अल्लाहि बिमकान कल्ला अन यकअल अर्द फतय्यबु बिहा नफ्सन वही अम सुन कतर खून पत्थर चन ये इरादे कर वही राजी गंडा अल्लाह ताला खुद फकत वका अजरुहु अल्लाह दिस नहीं बोल वही सजी कर वही क्या खून कदर पत्थर अल्लाह ताला फरमावा प्रेमा दपू माश मे वाता लहूमा मे वात तुम कुर्बानी माल वला दिमाउहा
न खून क्या यहूद नसारा मुशरिकीन तम कुर्बानी करान पे तम अमिस महबूद अमन बातलस माल तान ब्रो कन वुचा क्या और खून सत फशा नदी कम तान वोन मे एक जाए कर कम तान इमाम देखा अल्लाह ताला कर जबा कर तुल खून और चौन क्या नजास यह कुर्बानी सुन आम जानवर सुन खूनस नजासत सत खून लेब शराब मनी वदी लकुट पेशाब बोड़ पेशाब अक कस खून मजबूत जब पे खून मज सत रोजान लड़ जबा कर सो अगर लड़ छल तक परवाह मगर जब खून चहल दन्य मसफू दौर कर खून वजूद हिकमत पहलू इंसान सुन म्याद बर्दाश्त कर माल फुल जे तल छेन कह साफ साफ दिख पत कोकुर सह ये ददो सो मगर म्याद आर चीर फस बनाओ मगर म्याद खून हजम कर तवे यस अल्लाह ताला बचे राग गसान अंदर गो खून तेली डॉक्टर गसान ला इलाज वो बच मे ये हाँ अगर नेबर गया अत मज ये हिकमत वही ये पत्थर पे अल्लाह ताला कबूल अल्लाह ताला फरमा लन यनाल अल्लाह लुहूमुहा न वातान तुहदन कुर्बानी माल न यह खून वलाकिन यनालहु तक़वा मिनकुम मे हसा वातान तुहद यह तक़वा बहुत वुचान हालांकि अल्लाह ताला कर बहुत यह तंग कस कुर्बानी कर वल्लाह कत मे वो खुदा खुशी क्या तवे बह ज्यादा जोर दो यानी यूत वो मे यह जह खुश और खानर बच्चे मारान पे मगर तम सात खुश मगर तमिस कट पीटिस पे खुश अत हिस्स पे बड़ खुश यानी खुश दिली सान दिवन पन्निस परवरदिगार हालांकि हम पांच यह खुश दिली खुलूस अत पता खुदा रजा जात पाक हजरत अल्लाह नत अगर समझो खुदा बचो चट तेम सुन पन पान लोर खराब कर मे हसा तुम यह तकवा वातान तुम यह खुशी तुम गि कुर्बानी कर बना हम नम तह मुस्तहब अगर हद अलाव तम बेहतर हो 70 दह हद मोई जहाज 7 दह हद नमस इसलिए अगर अलाव दह गमित कर परवाह कह अगर तेन अंदर तेम सहल क्या अमिस हमन सहबी दिवान हम ये कर लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक लब्बैक ला शरीक लक लब्बैक तमन सत दिवान तशबी दपान तुक न अलग कह तुम वदान अरफात किस मैदानस मज तुक तथ हिजदार ये यकीन नत अगर तिमन लेग कर तवे फरमो जनाब रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु की रिवायत है क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मन वजद सादन फलम युज़्ज़िह फला यक़रब मुसल्लाना रवाहु अहमद अगर से कोई शख्स वसत तो सुन तो क्या फरमो पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फलम युज़्ज़िह करन कुर्बानी की फला यक़रबना मुसल्लाना मेरिस ईदगाह में गए सुन अल्लाह ताला के तौफीक बोल पर अमल कर अस्कर हिदायत कामिल अता सारी मंजू आइज़ी के पन्निस परवरदिगार व आयसियत
जाय क्या गदागर मस्जिद मं ईदगाह मं गस इंसान हो अमी नेत इत पे गदागर नेरन दपान मे कह सरमाय वो जायु शरीयत थोमुत सवाल कर पे घर घर गसन हलमदार अल्लाह दीतो कैसा दराज मे आया फाके मे बेहन जाय कह दिमा तूल शेर कह दिमा दार कह दिमा किस कह दिवानी आजिजी कर अमल अमिस मजबूरी दुम डबल आजिजी कर खुदाया मे गोस कैसा बन अत वन शेख सादी अलैहि रहमा गदायत तस्दीक जिक्रो हुजूर गदारा न बाशद बायद चाहे नमाज पढ़ कुर्बानी करो हज करो ज़कात दी बाकी चीज करें तस्बीह चलावे शब्द देरी करें क्या गदा गई खुदा सदिस दरवाज गदारा दुआए बख्शद गुरूर गदा करो गसे गुरूर तब गसे शरारत हाय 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 फरमो पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त्रेन शख्सन शन शब कदरस मज मगफिरत कह तथ मज फकीर गदागर तिब्र मगफिरत बनिस मालिस माज कर दिल जिंदगी तो मगफिरत बनिस उम्र रशीद बदकारी कर तो मगफिरत बन अत शबस मज तमिस यानी गदागरस गि निजाम अल्लाहुम्मा या समीउ दुआ अल्लाहुम्मा या समीउ दुआ ऐ अल्लाह तमाम रोज़ ज़मीन मुसलमान करो मुत्तहिद दीन इस्लाम पे आमीन ऐ अल्लाह तमाम रोज़ ज़मीन मुसलमान कर हिदायत कामिल अता ऐसे कर हिदायत कामिल अता ऐ अल्लाह ये मुसलमान हालस अंदर विकनस बातिल परस्तन से जहाद करान तिमन कर पन मदद नुसरत अता ऐ अल्लाह ये मुसलमान बे हिदायत बे दीन सपदान ऐ अल्लाह तिमन कर हिदायत कामिल अता ऐ अल्लाह ये मुसलमान परेशान कुन आफत वजह तिमन कर पन फजल अता ऐ अल्लाह ये मुसलमान बीमार लाइलाज सपद में तिमन कर शफा अता शफायत कामिल करो यथ इज्तिमास मं यम हाजत यस ये हाजत परवरदिगारा तुक जाना तुक समीउल बसीर परवरदिगारा सु हाजत करता अल्लाह इसकर मगफिरत अता बेकर अशफाअत हजरत रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अता दर रोज़ महशर या अल्लाह तमाम दीनी व दुनियावी हाजत कर अता यम सन हाजत तो जाना हजरत अल्लाह बे जाना बंद बकत परेशान या अल्लाह सानी नमाज रोज़ ज़कात कुर्बानी हज बैतुल्लाह कर कबूल या अल्लाह सानो दिलों अंदर कड़ खुद दुनिया मोहब्बत आखरत दीनदारी हूं मोहब्बत रा सान दिलन अंदर रियाकारी कर सानो दिलों अंदर आय अल्लाह कुल कायनात के मुसलमान कर मगफिरत यम मुतवफ़ी सपद में तिमन कर मगफिरत ऐ अल्लाह सानन लवाहिकीन कर मगफिरत जंदन कर हिदायत कामिल मर्दन फरमो माफ या अल्लाह इज़्ज़त दह कर सानन गुनाहन अफूत दरगुजर ऐ अल्लाह तु गफार तु सतार सानन ऐबन कर सतर सानन अहल अयालन कर हिदायत कामिल अता सानी परेशानी कर दूर सानो दिलवन ऐ अल्लाह दे हिदायतन कर हिदायत ऐ अल्लाह सानो दिलवन कर मुशरिकान अकायद बिदतन हम यकीन कर सानो दिलो ऐ अल्लाह इस बनाओ अहले सुन्नत वल जमात अहले तौफीक दीन हक सादिल सोन आमाल कर कबूल अल्लाहुम्मा अग़फिर लि उम्मति मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाहुम्मा अरहम उम्मत मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
اللهم انصر أمة محمد صلى الله عليه وسلم. اللهم افتح لأمة محمد صلى الله عليه وسلم. اللهم فرج عن أمة محمد صلى الله عليه وسلم. اللهم كرم أمة محمد صلى الله عليه وسلم. اللهم عين أمة محمد صلى الله عليه وسلم. يا حبيب التوابين تب علينا. يا راحم العاصين ارحمنا. يا غافر المذنبين اغفر لنا ذنوبنا وكفر عنا سيئاتنا وتوفنا مع الأبرار. اللهم اغفر لنا. اللهم اغفر لنا. اللهم اغفر لنا ولوالدينا ولمشايخنا ولأستاذنا ولأصحابنا ولأحبابنا ولأشاعرنا ولقبائلنا ولمن كان له حق علينا ولمن وصانا بالدعاء ولجميع أمة محمد عليه الصلاة والسلام، جميع المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات الأحياء منهم والأموات. اللهم اغفر لأمواتنا وبلغ إلى أرواحهم منا ثواب الفاتحة والإخلاص. اللهم اغفر لهم وارحمهم واعف عنهم فإنك أنت الغفور الرحيم. اللهم اغفر لهم وارحمهم وارفع درجاتهم في أعلى عليين وادخلهم في زمرة الصالحين وثقل ميزاننا وميزانهم بفضلك يوم الدين. اللهم إن كان محسنا فزد في إحسانه وإن كان معصيا فتجاوز عن سيئاته. اللهم نجر قبرهم روضة من رياض الجنة ولا تجعل قبرهم حفرة من حفرات النيران. فروح وريحان وجنة النعيم هدية منا مع ثواب هذه الكلمات المعظمات وآيات المباركات مع ثواب تقديرات. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. साढ़े 8 बजे बराबर है कि ना बाबू? 8:30 बजे क्या? नमाज ईद पता ही सर पाने अच्छा अच्छा मतलब तकदीर तारीमा कर गि आवाज अल्लाह अकबर आवाज यह तन कुन अथन त्रावन पत्थर पत्ती बे अल्लाह अकबर आवाज त्रावन बे पत्थर पत्ती बे त्रेम शिर गो तकदीर तारीमा या चूरम तकदीर अम सात गड़न गुल यह अख रकात अदा कर दोम रकत ये सूर फातिहा तो सूर पर रुकनस मज हेमा वसन तो यह आवाज अल्लाह अकबर रुकनस वसन कह बल्कि कनन कुन अथन त्रावन पत्थर त्रेन तकदीरन हज आवाज यी त्रे फिर कनन कुन त्रावन पत्थर चूरम तकदीर आवाज यी तो वसन रुकनस पत यी नमाज पर्न पत यी खुतब वजन Allah
لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك نعبد وإياك نستعين اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين والضحى والليل إذا سجى ما ودعك ربك وما قلى وللآخرة خير لك من الأولى ولسوف يؤتيك ربك فترضى لم يجدك يتيما فآوى ووجدك ضالا فهدى ووجدك عائلا فاغنى فأما اليتيم فلا تقهر وأما السائل فلا تنهر وأما بنعمة ربك فحدث الله أكبر. سمع الله لمن حمده كثيرا طيبا مباركا. الله أكبر. الله أكبر. الله أكبر. الله أكبر. الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك نعبد وإياك نستعين اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين. قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. الله أكبر. الله أكبر. الله أكبر. الله أكبر. سمع الله لمن حمده. الله أكبر. الله أكبر. الله أكبر. الله أكبر.
السلام عليكم ورحمة الله. السلام عليكم ورحمة الله. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله. الله أكبر ولله الحمد. الله أكبر لا إله إلا الله. الله أكبر ولله الحمد. الله أكبر لا إله إلا الله. الله أكبر ولله الحمد. الله أكبر لا إله إلا الله. الله أكبر ولله الحمد. الله أكبر لا إله إلا الله. الله أكبر ولله الحمد. الله أكبر لا إله إلا الله. الله أكبر لا إله إلا الله. الله أكبر ولله الحمد. الله أكبر لا إله إلا الله. الله أكبر ولله الحمد. الله أكبر لا إله إلا الله. أكبر. الحمد لله الذي خلق الإنسان وعلمه البيان وشرفه على الملائكة والجان وخصه في الدنيا والآخرة بمزيد اللطف والإحسان. سبحان الذي جعل الكعبة الحرام قياما للناس وجعل الحرم آمنا لهم من كل شر وطغيان. سبحان الذي جعل الحج مطهرا من الذنوب ودافعا للكروب ووعدا للحجاج والمعتمرين بدار الجنان. أحمده حمدا جميلا وأشكره شكرا جميلا على أن أدار علينا أياما متبركة ذي الرتبة والقدر. أيام العشر ختامها يوم النحر وهي التي أقسم الله بها في القرآن. كيف لا أحمده على أن أعاد علينا عوائد الإحسان. ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له كل يوم هو في شأن. كل شيء هالك إلا وجه الرحمن فبأي آلاء ربكما تكذبان أيها الثقلان. ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله سيد أهل البابات والعمران. وصلى الله وسلم عليه وعلى آله وأصحابه ومن تبعهم بإحسان وعلى سائر الأنبياء والمرسلين مع سيدنا إسماعيل ذبيح الله وسيدنا إبراهيم خليل الرحمن بالسر والإعلان. أما بعد. عن عائشة رضي الله تعالى عنها قالت قال رسول الله صلى الله عليه وسلم ما عمل ابن آدم من عمل يوم النهر أحب إلى الله من إحراق الدم وأنه ليأتي يوم القيامة بقرونها وأشعارها وأظلافها وإن دم لا يكون من الله بمكان قبل أن يكاد الأرض فطيبوا بها نفسا. رواه الترمذي وابن ماجه. وعن جابر رضي الله عنه قال ذبح النبي صلى الله عليه وسلم يوم الذبح كبشين أقرنين أملحين موجوعين فلما وجههما قال إني وجهت وجهي للذي فطر السماوات والأرض على ملة إبراهيم حنيفا وما أنا من المشركين. إن صلاتي ونسكي ومحياي ومماتي لله رب العالمين لا شريك له وبذلك أمرت وأنا من المسلمين. اللهم منك ولك عن محمد وأمتي. بسم الله والله أكبر ثم ذبح. رواه أحمد.
وفي رواية ذكر بيده وقال بسم الله والله أكبر اللهم هذا عني وأمن لم يذهب من أمتي فلا تحزن أيها الفقير فقد زهى عنك البشير النذير والبشر أيها الغني المتقرب إلى الله بإذن ربه فليس في يومك هذا أفضل منها في عملك الصالح رواه الحاكم. وعن عربيا قال النبي صلى الله عليه وسلم يا ابن زبيه فتبسم رسول الله صلى الله عليه وسلم ولم ينكر. الله أكبر. أعوذ بالله من الشيطان الرجيم. لن ينال الله لحومها ولا دماؤها ولكن ينال التقوى منكم. بارك الله لنا ولكم بالقرآن العظيم ونفعنا بالآيات بذكر الحكيم إنه تعالى جواد كريم ملك بر رؤوف رحيم. الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهد الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله وصفيه وخليله. اللهم صل وسلم وبارك على هذا النبي الكريم ورسول سيد سند العظيم سيدنا محمد وعلى آله وصحبه وسلم تسليما كثيرا خصوصا على عبد البشر بعد الأنبياء بالتحقيق سيدنا أبي بكر الصديق رضي الله تعالى عنه وعلى ناطق بالحق والصواب سيدنا عمر بن الخطاب رضي الله تعالى عنه وعلى جامع آيات القرآن سيدنا عثمان بن عفان رضي الله تعالى عنه وعلى مظهر العجائب والغرائب سيدنا علي بن أبي طالب رضي الله تعالى عنه وعلى الإمامين الهمامين السيدين شهيدين أبي محمد الحسن وأبي عبد الله الحسين وعلى أمهما سيدة النساء فاطمة الزهراء رضي الله عنها وعلى أميه الشريفين بين الناس أبي أمارة الحمزة الفضل العباس وعلى سائر صحابة والتابعين رضوان الله تعالى عليهم أجمعين. اللهم انصر من نصر دين نبينا محمد صلى الله عليه وسلم واجعلنا منهم واخذل من خذل دينه صلى الله عليه وسلم ولا تجعلنا منهم. اللهم انصر الإسلام نصرا عزيزا وافتح لجميع المؤمنين فتحا مبينا. اللهم انصر الإسلام والمسلمين وذل الكفر والكافرين. اللهم انصر جيوش المسلمين وعساكر المعاهدين. اللهم اهلك الكافرة والمشركين أعداءك أعداء دين. آمين يا رب العالمين. اللهم اغفر لكافة المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات الأحياء منهم والأموات إنك غافر الذنوب والخطيئات إنك سميع قريب مجيب للدعوات إنك سامع المناجاة. تعالوا عباد الله رحمكم الله. إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون ولذكر الله أكبر والله يعلم ما تصنعون. الله أكبر الله أكبر لا إله والله أكبر الله أكبر ولله الحمد. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله.